आप देख रहे हैं बीजापुर समय, मैं आपके साथ खलील कलादगी। बीजापुर मेयर उपमेयर चुनाव में कांग्रेस की हुई जीत। वार्ड नंबर 34 की कॉरपोरेटर महजबीन अब्दुल रज्जाक वर्ती बनी मेयर और वार्ड नंबर 18 के कॉरपोरेटर दिनेश हल्ली बने उपमेयर, जिसके चलते कांग्रेस में जश्न का माहौल है। कांग्रेसी और उनके समर्थक रंगों और फूलों की बारिश कर बाजे गाजे के साथ जश्न में डूबे हुए हैं। इस मौके पर बात करते हुए बीजापुर डिस्ट्रिक्ट इंचार्ज मिनिस्टर डॉक्टर एमबी पाटिल, कांग्रेस नेता अब्दुल हमीद मुशरिफ, कांग्रेस की नई मेयर बनी महजबीन वर्ती के पति कांग्रेस नेता और पूर्व पार्षद अब्दुल रज्जाक वर्ती, यूथ कांग्रेस के स्टेट जनरल सेक्रेटरी मोइन शेख ने अपने अपने विचार व्यक्त किए। ಆಪರೇಷನ್ ಪ್ಲಾನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಿ ವಿಜಯಪುರ ನಗರ ಮತ್ತು ಜಿಲ್ಲೆ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ
विशेषवा नम ऐन वर्ल हेरीटेज मॉन्यूमेंट युनेस्को गोट गुंपज आगे इब्राहिम रोजार सेरकु इन स्वच्छ ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ ಕೂಡ ಅದೇ ಒಂದು ಕಾಂಪ್ಲೇಂಟ್ ಮಾಡಿ ಇವತ್ತು ವಿಜಯಪುರ ನಗರ ಒಂದು ಸ್ವಚ್ಛವಾದ ನಗರ ಇರಬೇಕು ಸ್ಮಾರ್ಟ್ ಪ್ರದರ್ಶನ ಆಗಬೇಕು ಸಾಮಾನ್ಯ ಮಾರ್ಕೆಟ್ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಬೇಕು ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಒಂದು ಜನರಿಗೆ ಕುಡಿಯುವ ನೀರು ರಸ್ತೆ ವಿದ್ಯುತ್ ಶಕ್ತಿ ಇನ್ನಿತರ ಏನು ಸೌಲಭ್ಯಗಳಿವೆ ಅದು ಸಮರ್ಪಕವಾಗಿ ಎಲ್ಲ ಜಾತಿ ಧರ್ಮದ ಜನರಿಗೆ ಇವತ್ತು ಸಿಗಬೇಕು ಅದರಾಗಿ ಯಾವುದೇ ಭೇದ ಭಾವ ಆಗಬಾರ್ದು ಅಂತ ಸೂಚನೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀನಿ ಅಪಕಾರವಾಗಿ ಅವರು ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ ಅವರಿಗೆ ನನ್ನ ಜಿಲ್ಲಾ ಉಸ್ತುವಾರಿ ಸಚಿವರಾಗಿ ನನ್ನ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಇರ್ತದೆ ಬಿಟ್ಟು ಕಟ್ಟಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ ಸುರೇಂದ್ರ ಗೌಡ ಪಾಟೀಲ್ ಮನಸ್ಸಿದ್ದಾರೆ ಪ್ರಕಾಶ್ ರಾಘವೇ ಮನಸ್ಸಿದ್ದಾರೆ ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮಾಡ್ತೀವಿ ಒಟ್ಟಾರೆ ಇವತ್ತು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಇವತ್ತು ವಿಜಯಪುರ ನಗರದಲ್ಲಿ ಒಂದು ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ ಮೂಲಕ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಜಯ ನಮಗೆ ಸಿಕ್ಕಿದೆ ಹೀಗಾಗಿ ನೆಪ ಒಡ್ಡಿ ಒಂದು ದಿವಸ ಬಿಜೆಪಿಯವರು ಪಲಾಯನ ಮಾಡಿದ್ರು ಇಲ್ಲಿಂದ नमस्ते। आज हमारे कांग्रेस की बहुत बड़ी जीत हुई है हमारे एमबी पटेल सर के नेतृत्व में और हमीद मुशरिफ सर के नेतृत्व में सुनील रोड़ा सर के नेतृत्व में आज बहुत बड़ी जीत हुई है हमारे मेयर की और आज के मेयर बने हमारे कांग्रेस के मैं जबीन अब्दुल रजाक भरती जी उनको मैं बहुत बहुत मुबारकबाद पेश करता हूँ पूरे बीजापुर की ओर से और हमारे यूथ कमेटी की ओर से और आने वाले दिनों में और हम लोग कांग्रेस पार्टी के साथ में जुड़कर अच्छा काम करेंगे और साथ ही साथ मैं मुबारकबाद देना चाहता हूँ दिनेश अली जो उपमेयर बने हैं इन दोनों से उम्मीद करता हूँ मेयर और उपमेयर से कि आने वाले दिनों में बीजापुर के डेवलपमेंट के लिए बहुत अच्छा काम करेंगे। मेरा नाम मोइन शेख यूथ कांग्रेस स्टेट जनरल सेक्रेटरी जय हिंद जय कर्नाटक जय हिंद कांग्रेस।
ಕಾಪುರ ಜಗತ್ತಿಗೆ ಕೃತಜ್ಞತೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ ನಮ್ಮ ಎಂ ಬಿ ಪಾಟೀಲ್ ಸಾಹೇಬ್ರಿಗಾಗಿರ್ಬೋದು ನಮ್ಮ ಅಮಿತ್ ಮುಷ್ಟಪ್ ಸಾಹೇಬ್ರಾಗಿರ್ಬೋದು ನಮ್ಮ ಅಬ್ದುಲ್ ರಜಾಕ್ ಓರ್ತಿಯವ್ರಿಗಾಗಿರ್ಬೋದು ಕಟಗೋಡ್ ಸಾಹೇಬ್ರಾಗಿರ್ಬೋದು ರಾಜು ಅಲಗೂರ್ ಸಾಹೇಬ್ರಿಗಾಗಿರ್ಬೋದು ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಕೃತಜ್ಞತೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ ಅಲ್ಲಷ್ಟು ನನ್ನ ಶತ ಪ್ರಯತ್ನ ಮೀರಿ ಬಿಜಾಪುರದ ಸೇವೆ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಅಗಲಿರುಳು ನನ್ನ ಒಂದು ವರ್ಷದ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ನನ್ನ ವೈಯಕ್ತಿಕ ಕೆಲಸಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಶತಪೀಡಿ ನಾನು ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಕ್ಕೆ ಮಾಡ್ತೀನಿ जुड़े रहिएगा आपके अपने चैनल बीजापुर समय के साथ।